खटिया में डाली चल भैंस निकल गया। चुप रहो। कोयले बड़े बाप रे बाप मुँह लते जियान कतना में घून पड़ल बा। दीदी का करतनी घरवा में? माने हई साड़ी लेनी कि फल लगा के साड़ी में साड़ी जी के छोड़ के घर में बानी। आई खा के बनावल जा। आई देखे सब चाउर में घून बाटे। घुनाइल घून बुढ़ियो दे देल का ये बुढ़िया के चक्कर में तो हमार दिमागो फैली आ जाता। काम नहीं करत सास है कि डाइन पोते नहीं चलत तो घून वाला चाउर दिले बड़ी इसे का बनी खाए के दादा। करिया करिया घूने दिखाई दी है सब केहू अभी नहीं हम का कहते बोला करत का बानी। देखी चाउर में से घून निकालते नहीं इतना चाउर रखल बा लेकिन मम्मी जी कितना तबाह करेली तो का करबू। उनको शुरुए से आदत बात नहीं से तुम सुनते सुनते तो हमार दिन एथी हो गई। सब धोई रही गांच के भले बेच दी हर अब बेचबो कहाँ करेली बूढ़ी भले ओरा जाई वही लोग के भगवान का जने काहे के संतान देलन। आ बेटी नानू दलन ना तो बेटी के दर्द उनका बुझाई थे। अब हातारा लगा उहो त केहू के बेटी हई करे हमरा से पूछलू असन की खाना बनाओ तरुसन आ तो भूख लाग गइल बा सब ये त खाना ना बनी। पूछल ना जाला हम का है ये घर के तोरा बना रही त का करिसन इतना लेट हो गइल। तो जवान चलता रहे मुंह में तोरा हुर तुम पूछ लिए थे। बाबूजी कहनी खाए के बनावे खातिर बाबूजी के ऑर्डर चली कि हम जवन कर मुंह चली ना बनाएम से तो ऊ बोले लागे मैं बनाओ तनी से तो रउआ बोलता नहीं कि पता तोरा मालूम नहीं खे तोरा मालूम नहीं खे हई काहे ना पूरा चौरा के डरम में लेके बैठ गलियास तो बाप भेचेला रे कि तोरा नहीं हेचावेला रे आ तो कौन होतना का चावल में भी त केहू के पेट ना भरी जितना बनल त बाबा पक रख देता नी पेट ना भरी भूखे लोग रही मंजूर बाबा की रे राधा बनी। आई रे त आधा में कोई आदमी खाई जी एता नहीं बनी तेबे के खाई जुठियावे खातिर बनौनी है कि लोग मुंह जुठवाली काहे उतना में लोग ना खाई हैं वो तो कोई ना नहीं खाई खाई रो बताई तो आ ना खाई तो पानी पी के सुती तो ई काहे के रखले बानी ना रखले बेच देवेला ते हमरा के बतेबे रे कि बेचम की का करम। आ सुन ले आधा कोबी बने के चाहिए में से आधा कोबी बनी चावलो कमे बनी सागो सब्जी ना एक हाथ मुंह तो बहुत मतलब कपड़ा कर फाड़ दी रे बहुत तोर बोली निकलता बहुत तोर बोली निकलता काहे रो तबाह कोइल रहता नी काउना घमंड में रहे नी जी दुइये गो लइका ऊपर इतना रुआ शासन कर काउना घमंड में रहे नी बाप रे नो यहर से हमरा रे आ तोनी के राज रजबूसन मम्मी जी अगर दर्द याद के साथ ही सब के करेला त निमन लागे रो बेटे पतो के साथ ही सब काहे न करम रे तोनी के अभी से छूट दे दी कि जवन मान तोनी के ऊ करबू सर उसली के गिरैले बा हो हम गिरैनी हा काहे हां देखी त एकनी के जितना मान बुझाता उतना बना बिगत तरी सन आ जो मन करता तब खाना चढ़ा दे तरी सन बिगत तरी सन खाना खा दे तरी सन। अच्छा चावल बना भात नाद में बिगाता तना बोली तो माथा दार सटिया गइल बा का घर में बाछा घुस के काल चाउर गिरा देले रहुए अब भात गिरा दे रहुए उहे कावरा में डलाई बा ओकरा बाद कब के उ कावरा में डालल देखले बा का करत रहूसन मर गई रहूसन कि बाछा घुस गई मम्मी जी दोनों आदमी उनके के लिए बिचारी का रहे द का रहे दी जी आ का रहे दी लाद के ले जीबू का हां हम लाद के ले जाई तो लोग के भर पेट खानो ना बना दे देबू कितना लोग के पेट में आटेला पेट ढंगी हाई ह पेटवा भर इनका लोग के बुझात तोहरे खाली बस खाली तोहरे अन कर दर्द बा मेहनत से हमार भाई पहुंचावता तो दर्द ना रही तोहर भाई पहुंचावता ये नहीं करे चावता कैसे के जी तो को समझ में नहीं आवता तो सर के ना अरे चल जसन रे अरे 1 क्विंटल चूरा धान के भेज देला तो मैं पहुंचावता सारा घर हमर भरल बा इकर भाई पहुंचावता लुटा दी भरल जाता पागल आ गइल बे सुन लोग तू लोग खा इनकर बात के पूरा मत बनी लोग आ चुप ना रही सुन ना तू सुन पहले जाई ता अरे पर सुन ना जाई होना होता जाई छोड़ो भाई छोड़ो लो छोड़ दो बना लो बबी खाना बना लो
अब सुन है सुन कोना दिलू से निकला से एक दाना बेच तो बुझ लिए सन तोनी के करेजे निकाल के भूज के खा ले बता दी हमार दे नहीं खबर हम ना बनाए जे बनाई उ खाई ना त कइले बाड़ी ना बनी भले मंजूर बा त ठीक है बता छोड़ देता नहीं होंगे तो बरात करत रही 1 किलो चाउर बची त भले ई बेरा ना ओ बेरा बची अच्छा सुन है ने आप ई त बुढ़ऊ अलगे हमरा के तार के धइली पड़ल हेने आ काहे न कोन हमरा के बिरहा सुनाई हां आओ है ने आओ अरे कहां ले जाता जी आज सुना ना है सुनो काल ओइकन के सामने ओइसन बात करत रह तो अतन त धन लुटा जाता रवि जाना तनी जी एकनी के छूट दे दी आ रवो देखत नहीं रवो घर में रहतन कि हम देखत नहीं मैं बना नाद में बिगत तरीचन होने नाद में बिगत तरीचन ना हमनी की देखत हम ना चलावत तो हम देखत नहीं नो के नाद में का बिगता माने हम झूठ बोलत नहीं का झूठ नहीं को हम झूठ बोलत नहीं एकनी के छुट्टा छोड़ दी ए अतना ना बोले के बच्चा बड़न सो है हां तो छोड़ दी कि मैं बोरा के बोरा ऑन बर्बाद होको रवो जिधर हम करते नहीं उधर करे दी रवो हमरा बीच में मत बोली रवो कहानी की बतिया बुझा दी ज्यादा ना बोले के ना मेहरारू सहित के रखे त मरद कमाते कमाते कमाई हन अब आखिर घर में कुछ हो ना सकी एहनी के का बा बेटा हमर कमाता मरद हमर कमाता आ एहनी के खाली फप दलाली बावे बना बीगे के बा यहाँ लोग हम भूख के मुंह आ दे हम तभी लोग के आदत छूटी ढेरी लोग चढ़ल बड़ी लोग ये क्या बोल बरे का बोल सरे का जी हई कहे बिखरल भाई को का कुछ भइला का घर में रे ना कुछ नहीं के भाई आए तो काहे खाना दाना कुछ बनले नहीं गइस तो वैसे ही तसले चाउर रही थी गइल बा लड़ाई भेल का रे जाई मम्मी जी से पूछ ली का बे तू ने बतीबे का बताई जी रोज के तो ये धंधा बाटे अब बताऊं से पता चली ऐसे ना मालूम चले कि का होत रहता घर में आज ना खाना बना देला छियो ना लाते मार देनी तसली होने डिमला गइल होटे रोज उसके कान और टंकी लगइले रहती रे हम- माई माई करे का चिल्लाते रे मुंह फुला के सुतल बाबूजी बाबूजी हां है ना बोलो का का रे चिल्लाते रे? तो कहानी किस खाना बना दे बना रोज रोज फेकवाई का फेंकाता रे कहां फेंकता जाके दे यार कहां फेंकता एक दिन जानते नहीं बाछा आके चाउर गिरा दे भात गिरा दे तो वो खाली नाद में डलाई रहल पता है 12:30 बजे देखनी काम 4 गो रोटी खाना नहीं बना खाना हम बनाई हमरा से काहे पूछत रह तू तो 4 गो रोटी रोवे न रहती के छोड़ दे हमी कहां से खा के आई रही तो का के मालिक हवा कि हई मालिक ना चलावती के खाना नहीं बनावत घर में तो क्या चलाई रे के चलाई हम शुरू से चलाइले बनिए शुरू से अंत तक चलाई जब तक जीव तब तक याद रखिए तोर मेहरारू के चली मलिकाना मलिका चले बनो हाँ? अलग करो लियो अपन कैसा? बर्तन अलग करो अलग रह बाबूजी जकरा रहे के बारे में मत रखियो 4 में चौथा में कहता नहीं और लास्ट हमारा ऑप्शन हो अलग ठीक रह बा तू ज्यादा रख हम अलग हाँ। बनाई का करी? हम हमरो अलग बनावा हां ठीक बा चलो तू हमें में खाई तू ना वक्त अपन ना बर्तन ना हम अलग तारा में नहीं खाई हमारा हाथ गो ठीक बा हम अपन बना ले हां ठीक बा तू अपन धर बना ले। तसई धर तसई धर सब अलग लोग अपन अपन अलग अलग बना ले ठीक बा हम बना ले हाँ। हमार भगवान हाथ गोड़ देले धर बा गई बना सकता नहीं भौजाइयो को कह दे अरे भौजाइयो को के अपन अलग बनाओ ई ढेर घमंड भई बाय करा काहे ना रही रे घमंड कहाँ? काहे देखा ना घमंड ई करे खाली नहीं के भइल घमंड तो हरो भइल बा हमरा का भई बा आय हमरा का भई बा ता तना आसान का कि अलग अलग बना का ले करी का करी आय? बाप बेटा के खाना अलग अलग बनी हो तब का सही करी? 4 दिन देखो रोज के ना का लग रही हाय वो ओरे घर में बैठा बड़ी का कर सही दुनो हाँ तू के मुंह का एकर मतलब ई बा कि तू आपन बनावस उ आपन बनावस ई आपन बनावस हम आपन बनाई उ आपन बनावस हां तो बनावे सब ऐसे ही हाँ, बनावे बात तो का बारू है भौजी हां अब है ना अब तू अपन बर्तन उठावा अलग अलग बनी खाना उठावा अपन बर्तन हां तो बर्तन बता जाए अपन बर्तन उठावा बताओ और एक बनी तो बनी मर्द रोज काम पे लेवता रोज खट के दिन भर आज पेट में अन्न लिखे अभी तक न टकी लगा बा लोग का कहे कि सास लोग अलग बनाई आई अपने मेहरारू के ना सिखाई के हां अरे तू तो कुल जोड़ के तू बड़ी तरह से कथा दी समझावा तनी कि लोग बोले के दबा बोल हम तो जान मारले बानी कुल चीज के ये के कहियो ना नु समझा भले इतना घर में ड्रामा लाग जे लेकिन ये के समझ में बताओ हम ऐसा सबके जड़ बनी माने तोरा का करतो रे का करतो निमन लगत हवे हाय ये तारे पागल बैठ के हतारे मेहनत कोई है बताओ हां तना ऑन लुटा दी बहुत लुटा दी ना तो ले जी मुंह मुंह एक हजार रुपये
जोर के कुल खइले बानी तू कहे रखा तो जाना नहीं ले चलो अलग बनी चलो चलो अलग बनी कर तू लात के ले तू मोयो तो बन बंद कर ठीक है बेटे जो सब के अलग बना तो हम अपन अलग बनाई तू चाउर को भी बनाओ ले जन मन करे तो रखले बानी हमरो बियाह में तो जन बर्तन मिला रहे न वो रखल बा ठीक बा तो तू रख हम देखो तनी अरे बहियों से सुधारा दादा आ जाई ना सुधर जकरा के सुधरे के बा ओकरा के बोली हम बिगड़ल नहीं की सुधरी अरे तो मैं हरारू ऐसे करवा दे रे का करते नी जी का देखी ओ बेटा कहता अलग बनाई तू कहता रू अलग बनाई अतना आसान बा अलग बनावल ठीक बा अलग का नतीजा जान जी हो तारा एक न एक दिन जाने के पड़ जाइए अलग का नतीजा ठीक है भाई चाउर में हम 5 दिन 10 दिन खा ले एक मुट्ठी में तो हमारे पेट में भर जाला अच्छा ठीक बा बनाव तू अलग बनाई ना का भगवान हमार देह जांगर अभी देले बना के खा सके नहीं क्योंकि हमारा असर नहीं खे ई लोग के दे दी लुटावे खातिर लुटावस लोग काहे नहीं कि बना सकत एक बेरा बनाई आ 2 बेरा 3 बेरा खाई रहो लोग अलगा के नतीजा हो अब ये मर लगल नु हैं मरो अब हम का करी हम ना कहे जेबू कर लो से ऐसे साहब बोला तनी हमरा के डॉक्टर नहीं ले चली जी डॉक्टर के ले चली करेंगे आज जी हमरा सांस नहीं खिल जात अरे तो यही का तू परिवार होला बाल बच्चा से अलग हो गइलू तू हैं? अब लाद के ले जी तू हमरा तो कहूं में नहीं के बनत कि हम कैसे कहियो करी से ओहो कइले बाड़ू जी अब ना जिया अब अरे बाप रे खइलू दवाइया दवाइया खइलू दवाई खत्म हो गइल बा खत्म हो गइल बा तो कहे के चाहिए तू दवाई ले आती फायदा करत रहे जी जल्दी से ले चली हमरा के अरे बाप रे बाप अरे दी चली कहां रंजीत कहाँ बड़ा तू तो गोइल वाली खेत में का भेल बाबूजी अरे इनका तबीयत बहुत ज्यादा खराब बा डॉक्टर को बुला के दवाई करवा दी चली दीदी चली सड़िया देखा जाओ भेज दी डॉक्टर को बुला के फोन करवा दी कैसे तुम देखा लोग ना तनी ऐसा देखा लोग मम्मी जी का भाई तो हर एक चीज लेके आ जानी तो डॉक्टर के ना लेके आ जाए चाहे भेज दी चल जाए ढेर देह में ताकत बाटे बेमतलब के लड़त रहे नहीं तो बेमतलब के चल जाए डॉक्टर के पास देखा हम वो घड़ी भी बुरा ना मन रही तारा लोग के आज भी बुरा नहीं किया बाबूजी हम देखिए हम इस बात के समझता नहीं सर लेकिन वहाँ का नहीं समझ ले आज बताई तू बदला ले बू बदला देखिए हमने बदला नहीं खींचले लेकिन सब वही न कैले बनी तो तारा भावना के समझे खातिर कदर करे खातिर हम उनकर बात सहमत बनी एकर मतलब का बा रंजीत से कहा ना बाबूजी जानता नहीं महतारी से ज्यादा माने नहीं सुन माँ जी के लेकिन समझे तब नू बेमतलब के घर में कचर कचर लड़ाई झगड़ा मारपीट हमनी के अच्छा लागेला बताई है जब पड़ल बानी आई अगर हमनी के ना पूछी सो तो पूछे वाला के बा ई को वो समझे नहीं आ समझे के चाहिए नु कि पतो हो ऐसान हमरा देखला एकदम गुड़ धोवा बना के रखले रहनी रउए बताई बाबूजी बताई हमनी के मानी सन आज तक ले मां के हमनी के कोनो दुख देले बानी सन ना आ फिर भी कचर कचर करत रहे नी अच्छा उनकर गलती के एहसास उनकर गलती से हम माफी मांगत ए दीदी देखिए रउआ हाथ मत जोड़ी ठीक ना हमने बात के समझता लेकिन इहे नु हई नमक है हई तेल है हई मत का छोड़ा ना नमक तेल रंजीत के बुलावा उनकर तबीयत ज्यादा खराब होता हम फोन करता ठीक है बाबूजी हम कोशिश करते हैं हम केहू के बुला के लेगा तू फोन धरावा ठीक ना हम तो नहीं बुला के लेके आवे हेलो कहाँ बनी जी काम पे बनी हो का हो गए अरे मम्मी जी की तबीयत अचानक से खराब होली कहते का पेट में शायद दर्द बा कि कपार में दर्द बुझाते नहीं खे कपार में दर्द बा मुंह ढेर साहिन बनती है नु का हमें के तंग के डॉक्टर पास जाई रोक रख फोन आवता नहीं जल्दी आई बाबूजी आओ तनी तनी चली देखी ना बाबू का भइल? मम्मी के का हो बाबू के नहीं खे का भइल बा
कपड़ा यहाँ के मम्मी जी गुड़वा पाला मिल बा ए बाबा तनी ले चली ना के नहीं खिया दीदी उठाई ना ले चली उठाई तनी पकड़ ली ना उन्हें पकड़ ली तो क्या बोल रहे दीदी देख लो कहां गिरे तबीयत खराब हो मुआ तू मार जाई सही जाए भी छोड़ दे बराई का कहता ले चली ना एकरे चलते अलग बिलक सब भाई मुआ दियो ये समय जाए के उठाई ले बोल ले चली रुक जा तू और लेकर के धाई के लावे तो अरे ले चली बाबू उठाई तो फटी में ले चल चल टिका के फटी हम से उठी अकेले हां उठा के बैठाई ना चलते रे धर देते हैं खड़ी मैं खटिया में डाली खटिया में डाली धर टन धर आराम से धर आप उठो चल भैंस निकल गया चुप रहो कोइले बारे अरे बाप रे